तिकडे लादेवला की बिनी जमान वली मरहूम काबलग्राम शांगला मौली अमीर हमजा अदर तलबा नाजिम बिनी हाजी टिका खान शेखाबाद बाड़ा मौली कमरेज बिनी फेज तलब तलोसी शोरादा माशाअल्लाह पसमिन गिरा दौरा हदीसु को मौली परवेज खान वलद सोहबत खान काटलंग मर्दान माशाअल्लाह दा टूर मशालान दा दिसलो पसमिन गिरा दी दौरा हदीस करे मत कई मौली सैफुर रहमान बिन मोहम्मद वाहिद बंदी कोतल खैबर मौली के हुसैन बिन रहीम ज़ादा लाहौर सवाबी मौली इकरामुल्लाह बिन नसीब जरीन काबलग्राम शांगला मौली अमरानुल्लाह बिन काबिल जरीन काबलग्राम शांगला मौली इरशादुल्लाह बिन मीर हसन खान सादकाबाद बाजावर मौली सुलेमान बिन शेर हसन मरहूम कोस्तान मौली इमाम जाहिद बिन जन्नत नदीम काबलग्राम शांगला मौली मोहम्मद यूसुफ वलद याकूब खान गालिखील पंचपीर जिला सवाबी मौली निजामुद्दीन वलद गुलवली मामूदी जिला चतराल मौली अल्लाहबाद वलद मोहम्मद नाइम जिला कोटा मौली फरमानुल्लाह वलद मोहम्मद खान भोगबल जिला अपरदीर मौली शाहनुमान वलद मुक्ताजाली मरहूज जिला सवाबी मौली कलीमुल्लाह वलद मोहम्मद जमाल खार जिला बाजावर मौली अनैतुल्लाह वलद फजलुल्लाह मुअक्किल खार बाजावर मौली मोहम्मद सिद्दीक वलद मोहम्मद गुल खार बाजावर मौली बाबर अली वलद बख्तार अली ज़ेबा जिला सवाबी मौली हफीजुल्लाह वलद याकूब खान बारा खैबर एजेंसी मौली वलीउल्लाह वलद मौलाना गुल मोहम्मद जहांगीर जिला नौशेरा मौली जाहिरजादा वलद साहिबजादा मारतूक जिला शांगला मौली मोहम्मद शफीक वलद अजीजुर रहमान जिला स्वाद मौली मोहम्मद यहया वलद मीर अफसर खान लाहौर जिला सवाबी मौली मोहम्मद सलमान वलद अब्दुल जलील मानेरी बायान जिला सवाबी मौली मेराजुद्दीन वलद किस्मत खान बरकंदर बारा जिला खैबर मौली मोहम्मद तय्यब वलद अबवागुल बरकंदर बारा जिला खैबर मौली साद अली वलद निसार मोहम्मद कड़े तहसील जिला सवाबी मौली अमीनुल्लाह वलद मोहम्मद जरीन तहसील सालरजी जिला बाजावर मौली अब्दुर्रहमान वलद बादशाह जहान सेदुगली जिला नौशेरा मौली सदाम हुसैन वलद रहमानुल्लाह मरहूम जमरूद जिला खैबर मौली सईदुल्लाह वलद मौलाना अबुल हसन मरहूम बोकन बदर जिला बुनेर मौली हाजी मोहम्मद वलद बनारस खान घाघरा जिला बुनेर मौली अमजद अली वलद उमरजादा शेखान जिला पेशावर मौली मोहम्मद अनस वलद मोहम्मद इसराइल शेखान जिला पेशावर मौली अनसुर रहमान वलद शमसुर रहमान शेखान जिला पेशावर मौली मोहम्मद सलीम वलद मोहम्मद नबी चारमन जिला बाजावर
مولي رفيع الله ولد غلام حبيب توفي زلة ملكا توفي زلة ملكا مولي قمر الدين ولد فيروز خان زلة ملكا مولي محمد علي ولد محمد رفيق زلة ملكا مولي ارشاد الله ولد منير گل زلة ملكا تاسو دا ملګری مهرباني دي چې خبرې وکړو مولي ارشاد الله ولد منير گل زلة ملكا مولي محمد ارشاد ولد امير رحمان زلة ملكا مولي عبد الشكور ولد نسيم خان زلة ملكا مولي محمد هاشم ولد وارث خان زلة مردان مولي محمد حذيفة ولد سلطان زيب جلبي زلة صوابي مولي محمد مدثر ولد محمد حليم زروبي زلة صوابي مولي معاذ احمد ولد السيد غفور غريب آباد زلة صوابي مولي سيف الله ولد قراتور وردو زلة مردان مولي انوار الحق ولد نوشيروان وعلي زلة مردير مولي سميع الله ولد عبد الرحمن سالرزي زلة باجول مولي رضوان الله ولد خالد زلة باجول مولي زياد الله ولد عالم خان زلة باجول مولي محمد زيد ولد عالم خان ناولي زلة باجول مولي اياز خان ولد امان الله محمود زلة باجول مولي جواد الرحمن ولد شمس الاكبر قرد زلة شانگلا مولي عبد الله ولد سترجان عبدال خير جمرود زلة خيبر مولي محمد الياس ولد عبد الرحمن زلة خيبر مولي وزير احمد ولد نيل محمد زلة خيبر مولي ابو بكر ولد فقير گل زلة خيبر مولي فرحان ولد محمد انعام ادناس صوابي